यलया गुजिबालय् दुगु वैश्ववर्ण महाविहारया पश्चिम दिशाय् च्वंगु द्यःछेँ पुनर्निर्माण क्वचाःगु दु। वैश्ववर्ण महाविहार समितिया ग्वसालय् महाविहारया थपाः आजु धर्म शाक्य सभानायःसुइ शनिबाः गुजिबालय् द्यःछेँया उलेज्या ज्याझ्वः जूगु खः। ज्याझ्वलय् ललितपुर महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं भवनया उलेज्या यासें शिलापत्र अनावरण यानादीगु खः। थौं तसकं लय्ताःगु दु। जि छिकपिन्सं यानाः जि तसकं खुसी दु। छाय्धाःसा जि निरन्तर दां बीबलय् गुम्हसित ज्या दु। अय्‌जूगुलिं तसकं खुसी। थ्व ज्या लगय् जुयाः बिज्याःपिं छिकपिं सकसितं नं यक्व यक्व सुभाय् दु। छिकपिन्सं धात्थें धायेगु खःसा तसकं बांलाक, धिसिलाक, न्हाचः जितः गामय् साय्‌के गुपाय्‌जु बांलाःगु झ्याः धकाः जिं अनिलजीके न्यना। वय्‌कलं वइसां ल्यूने जूगु झन हे बांलाः धकाः धयाबिज्यात। धाःसा उठं छकः स्वयाः वनेमानि। थथे जि यल महानगरया मेयर जुयाः थथे ग्वाहालि यानाः चाहिँ ज्या धिसिलाक सिधल कि साप हे खुसी जुइ। साप हे लय्ताः। अथे माथि झी थन वडा नम्बर 6 या वडा अध्यक्ष झी रूपेन्द्र शाक्य व वडा सदस्य पासापिं वय्‌कःपिनिगु टिम साप बांलाः दु। एकदम हे छाय्‌पं। वय्‌कःपिन्सं ज्या याना बिज्याइबलय् तसकं छाय्‌पंक ज्या सिधल। ज्याझ्वलय् समितिया अध्यक्ष अनिल बहादुर शाक्यं समितिया ज्याखँलिसे वार्षिक प्रतिवेदन सचिव राजु शाक्य व आर्थिक प्रतिवेदन कोषाध्यक्ष जगतमुनि शाक्यं प्रस्तुत यानादीगु खः। थौं गुजिबाःया सकल परिवारया लागि छगू तसकं हे खुसिया ई खः, खुसिया पल खः कि जीर्ण जर्जर व भद्दा जुयावनाच्वंगु थ्व क्वाहाः थौं 22 वर्षया अन्तरालय् झीसं दय्‌केत सफल जूगु दु। उकिया लागि ग्वाहालि याःपिं गुजिबाःया मचांनिसें कयाः बुराबुरी तक गुपिसं थःगु श्रम बिल, गुपिसं थःगु आर्थिक सहयोग यात, गुपिसं जिन्सी सामान सहयोग यात, अथे विभिन्न संघ संस्थां ग्वाहालि यात, अथे तिनि झी सम्पदाप्रेमी व्यक्तिपिन्सं नं बिस्यां गुजिबाःयात थुगु किसिमं धस्वाकेगु लागि आर्थिक एवं थ्व जिन्सी सामान तकं बियाः सहयोग याःगु कारणं यानाः थौं गुजिबाः थ्व अवस्थाय् थ्यंक थ्यंके फुगु खः। इमिगु गुण, इमिगु योगदानयात स्मरण याये चाहेगु। अले इमित सकसितं नं वैश्ववर्ण महाविहार गुजिबाःया अध्यक्ष नातां व जिगु व्यक्तिगत नातां नं दुनुगलंनिसें आभार व इमित कृतज्ञता ज्ञापना याना। इमिगु देनं थौं गुजिबाः 22 वर्ष अन्तरालय् थुगु किसिमं दय्‌केत छिपिं धस्वाकेत सफल जूगु दु। यलया 15बा मध्ये छगू ऐतिहासिक बाहाः तथा श्री दिव्य दिवाकर संस्कारित श्री वैश्ववर्ण महाविहार गुजिबाहाया थःगु विहारया पश्चिम दिशाय् च्वंगु द्यःछेँ पुलां जुयाः जीर्ण अवस्थाय् लानाच्वंगुलिं पुनर्निर्माण यायेमाःगु अत्यन्त आवश्यक जूगु व सर्वसंघया सहलह व निर्णय कथं 2076 सालय् श्री वैश्ववर्ण महाविहार गुजिबाहा दिगि उपभोक्ता समिति गठन जूगु जुल। थ्व हे झ्वलय् विक्रम सम्वत् 2077 साल जेठ 25 गते ललितपुर महानगरपालिकालिसे पुनर्निर्माण ज्या यायेगु सम्झौता नं जुल। विक्रम सम्वत् 2077 साल श्रावण 21 गते ललितपुर महानगरपालिकाया मेयर भाजु चिरिबाबु महर्जनजुया प्रमुख आतिथ्यय् शिलान्यास ज्या जूगु व विक्रम सम्वत् 2080 श्रावण 20 गते थौंया दिनसं तुं पुनर्निर्माणया ज्याझ्वः सुसम्पन्न धुंकाः यल महानगरपालिकाया मेयर भाजु वय्‌कःपाखें हे उलेज्या जुइगु जुयाः सकलें लय्‌ताः। श्री वैश्ववर्ण महाविहार गुजिबहाः देवताघर पुनर्निर्माण कार्यको आय स्रोत र व्यय विवरण, गुजिबहाः दिगि उपभोक्ता समिति 2076, गुजिबहाः 6 ललितपुर। क्रम संख्या आय स्रोत रकम रु, क्रम संख्या व्यय विवरण रकम रु। दकलय् न्हापालाक जिं आय स्रोत विवरण प्रस्तुत याये। 1, महानगरपालिकाबाट सहयोग प्राप्त रु 57,89,824 रुपियाँ 95 पैसा। 2, चन्दा सहयोग प्राप्त रु 19,27,742 रुपियाँ। 3, 2078 असार मसान्तसम्म ब्याज प्राप्त 55,121 रुपियाँ। 4, श्रमदान हर्जनाबाट प्राप्त 39,180 रुपियाँ। 5, संसद कोषबाट सहयोग प्राप्त माननीय कृष्णलाल महर्जन, ललितपुर क्षेत्र नम्बर 2, 19,34,233 रुपियाँ। ज्याझ्वलय् 10 पारमिता आजुपिनिगु उपस्थिति दुगु खःसा 15गु बाहाया प्रतिनिधितय्गु नं ब्वति दुगु खः। ज्याझ्वलय् भवन निर्माणय् ग्वाहालि याःपिं दातातय्त सम्मान याःगु खः। सरिता शाक्य, मेयर ज्यूयात आसन ग्रहण यानादिल। विहारया छचाःलिं भौतिक संरचना दय्केत 22 दँ ब्यूगु खःसा शनिबाः महाविहारया पश्चिम दिशाय् च्वंगु द्यःछेँया उलेज्या जूगु खःसा ज्याझ्वलय् दान नं लःल्हाःगु खः। प्राप्नुवन्ति।